सिंध जो नाले वारो ड्रामो ज़हर ज़िंदगी जंहिंजी ॿ सौ पंजाह एपिसोड अॼु शाम हलंदी ज़हर ज़िंदगी ड्रामे जे अदाकारनि खे महाना हर महीने केतिरी तनख़्वाह मिलंदी आहे ज़हर ज़िंदगी ड्रामे जी जी है। वक्त जे अदाकारनि जी केतिरी तनख़्वाह आहे ऐं हिन वक़्तु ताईं जेके बि ड्रामे में कमु करे रहिया आहिनि हर अदाकार जी तनख़्वाह महीने में केतिरी उन्हनि खे मिलंदी मां अव्हां खे वीडियो में इन्फॉर्मेशन मालूमाति ॾियणु वारो आहियां जेके बि दोस्त मुंहिंजे चैनल ते नवां आहिनि सो हिन वीडियो खे मिस हरगिज़ु न कंदा छो त हिन वीडियो में अव्हांजे मनपसंदि अदाकारनि जे हवाले सां मां सॼी मालूमाति अव्हां खे ॾियणु वारो आहियां सॼी ॼाण हासिलु करण जे लाइ मुंहिंजी हिन वीडियो खे एंड ताईं ज़रूरु ॾिसंदा जी हा दोस्तो हलूं था पंहिंजे मेन टॉपिक जी तरफ़ रहीम असलम नाज़रीन नाजरीन सबका पैर अव बुधा हल् त आज़म मैंगल रबन जी इन महीने में तनख्वाह केतरी है महीने की तनख्वाह हर महीने की तनख्वाह हर अदाकार के केत मिली है ना सिर्फ़ रबन की बल्कि रबन से गोग गड़। रईस गफ़ार खान की भी अव तनख्वाह बुधाइंदुस ओठे के केतरी महीने में तनख्वाह मिली है यो भी मैं तुंद एन सा गोग गड़। कमाल खान अहमद अली शेख के केतरी महीने की तनख्वाह मिली है ए पठानी के महीने की केतरी तनख्वाह मिली है पठानी की माँ की के केतरी तनख्वाह मिली है ए नई छोक आई है ओठे की घरवारी की के तनख्वाह केतरी मिली है ओठे के केतरी तनख्वाह मिली है ग़ुला केतरी तनख्वाह मिली है रबन के भा राने के हर महीने केतरी तनख्वाह मिलंदी है रबन की मीरा केतरी तनख्वाह मिली है तव्हांजे ज़हन में खोड़ सारा सुवाल हूंदा अवां सोचींदा हूंदा त मीरा खे ज़रूरु ॿ लखु रुपियो महीने ते मिलंदो हूंदो घटि में घटि ॿ लखु रुपियो हर महीने मीरा जो हक़ आहे ईअं अवां सोचींदा हूंदा ईअं मां बि सोचां पियो त वाक़ई में इन्हनि अदाकारनि जी हेॾी वॾी तनख़्वाह हूंदी आहे ऐं रॿनि तनख़्वाह घटि में घटि लखु रुपियो त हूंदी ऐं रईस गफ़ार ख़ान जी तनख़्वाह घटि में घटि ॾेढु लखु रुपियो हूंदी

एतिरी तनख़्वाह त ज़रूरु हूंदी ईअं खोड़ सारा दोस्त बि मूं वांगुरु परेशान हूंदा उहे बि सोचींदा हूंदा त आख़िर इन्हनि जी तनख़्वाह महीने में इन्हनि खे घणो मिलंदो आहे खोड़ सारा दोस्त न सिर्फ़ु हीउ ड्रामो सिंध में हलंदो आहे बल्कि पूरी दुनिया में जिथे बि सिंधी बोली सां असांजा सिंधी माण्हू रहनि पिया उहे ड्रामे खे यूट्यूब जी दुनिया ते ज़रूरु ॾिसंदा यूट्यूब जे हवाले सां इन्हनि सभिनी किरदारनि खे सुञाणींदा बि आहिनि दोस्तो अॼु मां अव्हांखे हिन ज़हर ज़िंदगी ड्रामनि जे ड्रामन अदाकारनि जे हवाले सां सॼी मालूमाति ॾींदुसि त पहिरियां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हीउ भाऊ बि वारिस जो किरदारु अदा करे पियो हिन जी तनख़्वाह जे हवाले सां बि अव्हांखे ॿुधाईंदुसि पर हीउ त हींअर ई आयो आहे पर जेके नाला मां वठी चुको आहियां इहे नाला पहिरीं किश्त खां वठी हलनि पिया ऐं हालार जंहिंखे तव्हां सदोरे जे नाले सां सुञाणींदा आहियो हालार बि हिन ड्रामे में वीहनि क़िस्तुनि ताईं हुयो ऐं वीह क़िस्तूं हिकु महीने में ख़तमु थी वियूं आख़िर हालार खे घणा पैसा मिलिया हालार छाजे करे ड्रामे मां निकिरी वियो हालार खे छो हिन ड्रामे मां जल्दी ख़तमु कराए छॾियो ऐं हालार जो एंड बि न ॾेखारियो त हालार वियो त आख़िरि वियो काॾे नाज़रीन सभु खां पहिरियां मां अव्हांखे ॿुधायां थो तनख़्वाह रईस ग़फ़ार ख़ान जी त निसार शाह کو रईस गफ़ार ख़ान जो کردار अदा کرے पियो सिंध जो तमामु लेजेंड अदाकारु आहे तमामु बहितरीनु अदाकारु आहे स्टेज जी दुनिया में बि तमामु वॾो नालो अथसि साईं निसार शाह हिकु अहिड़ो अदाकारु जंहिं पथर दुनिया सोप सीरियल में अचर जो किरदारु करे पंहिंजो पाण खे मंझराए वरितो नाज़रीन सैद निसार शाह खे ज़हर ज़िंदगी ड्रामे मां हर महीने सिर्फ़ु चालीह हज़ार रुपिया मिलंदा हर महीने पूरे महीने जा जेके बि एपिसोड हूंदा तक़रीबन हर क़िस्त में तव्हां रईस गफ़ार ख़ान जो सीन ज़रूरु ॾिठो हूंदो हर क़िस्त महीने जा वीह ॾींहं कमु करण शख़्स इदारे मां सिर्फ़ु चालीह हज़ार रुपियो महीनो तनख़्वाह वठंदो आहे ड्रामे जो जेको टाइटल हीरो आहे रॿनि रॿनि खे महीने जी केतिरी तनख़्वाह मिलंदी आहे रॿनि जो नालो आज़म जान मेंगल उस्ता मोहम्मद बलोचिस्तान सां तालुक़ु आहे ऐं सिंधी ड्रामनि जो हिकु बहितरीनु अदाकारु सुञातो वेंदो आहे जे केटीएन ते केतिरा ई ड्रामा कया जंहिंमें पथर दुनिया मेगा सोप सीरियल में आज़म मेंगल कमाल ख़ान जे किरदार सां सुञातो वियो ऐं आज़म मेंगल जा लगातार केतिरा ई ड्रामा तमामु ज़बरदस्तु ऐं मशहूरु थिया जंहिंमें मोलादाद जो किरदारु बि आज़म मेंगल जो तमामु बहितरीनु रहियो न सिर्फ़ु मोलादाद पर कुंजू ड्रामो में بھی आज़म میگل تمام सुठो अदाकारु ہے आज़म मेंगल आज़म जी इदारे खां وٹھی ہن وقت تائیں मां अव्हांखे کے त आज़म मेंगल खे ज़हर ज़िंदगी ड्रामे में केतिरी तनख़्वाह मिले पई रॿनि जो किरदारु अदा कंदड़ हर महीने में वीह क़िसो वीह ॾींहुं कमु करणु वारो अदाकारु सिर्फ़ु तनख़्वाह मिलंदी आहे चालीह हज़ार रुपियो आज़म मेंगल ए निसार शाह तनख्वाह बराबर की तमाम वा अदारा नाजरीन ओठे जो नालों भी तमाम वदाकार है ओठे जो आवाज़ ओठे ओठें अदाकारी ओठो जी अदाकारी कं है तो ये कें इंडियन फिल्म जो अदार है तमाम ज़बरदस् अदारी कौठें आवाज वॉइस क्वालिटी तमाम बेहतरीन है पैर में सैद नििसार शाह जी वॉइस जो परस्तार हूंदो हुयुसि त साईं निसार शाह وائس वॉइस क्वालिटी वारो پر पर ओठे وائس वॉइस सईद شاہ शाह रईस गफ़ार ख़ान آواز आवाज़ खां تمام तमामु बहितरीनु ऐं बुर्दबारी वारी आवाज़ आहे ओठो हिकु अहिड़ो किरदारु आहे जंहिं ज़हर ज़िंदगी ड्रामे में तमामु वॾो नालो ठाहियो नाज़रीन ओठे खे घणा मिलंदा हूंदा तव्हां बि सोचींदा हूंदा त ओठे खे ज़रूरु ॿ लख रुपया हर महीने ते ज़रूरु मिलंदा हूंदा